सिंध जी तारीख़ ते तहक़ीक़ जे सिलसिले में आउं रुख सिंधी ऐं दोस्तनि भाउरनि भेनरुनि सां मुखातिबु आहियां। ऐं सभिनी खे मुंहिंजे तरफ़ां सलाम। पाण सिंध जे अहम किरदारनि बाबति अव्हांखे आगाह कंदा रहिया आहियूं। उहे किरदार जिन सिंध जे तइमीर तरक़ीअ में हिसो वरितो, सिंध जी आज़ादी ऐं ख़ुदमुख़्तियारीअ लाइ पंहिंजूं जानियूं क़ुर्बान कयूं, धारियनि हमलावरनि सां विढ़ंदे शहादतूं माणियूं, वतन आज़ादु करायो। अहिड़ो ई अॼु हिकिड़ो किरदारु आहे, वरी औरत किरदारु। उहो औरत किरदारु आहे जंहिंजो सिंध जे तइमीर ऐं तरक़ीअ में वॾो हिसो रहियो। पाण उन बाबति ॻाल्हाईंदासीं। घटि माण्हुनि खे ख़बर हूंदी त कलोड़ा दौर में हिकु औरत जेका हुई उहा इक़्तिदार में बराबरि जी शरीक हुई। माई गुलां हिकिड़ो अहम किरदारु रहियो आहे सिंध में कलोड़नि जे दौरे हुकूमत जो। माई गुलां जेका हुई उहा सिंध जो जेको कलोड़ो हुक्मरान हुयो, मियां ग़ुलाम शाह कलोड़ो, उनजी माउ हुई। ऐं वरी मियां नूर मोहम्मद कलोड़े जी घरवारी हुई। सिंध में जॾहिं कलोड़नि जी हुकूमत हुई त उन दौर में माई गुलां खे सिंध राणीअ जो लक़ब मिलियल हुयो, राणी सिंध जी। छाजे करे मियां नूर मोहम्मद कलोड़े जी घरवारी हुई। मियां नूर मोहम्मद कलोड़ो सिंध जो हुक्मरान हुयो, उन करे उनजी घरवारी उहा राणी हुई। अॼु बि जीअं असां वटि आहे त भई जेको आहे सो जेके वज़ीर आज़म हूंदा आहिनि या सदर हूंदा आहिनि मुख़्तलिफ़ मुल्कनि में मुख़्तलिफ़ रवायतूं आहिनि, उन्हनि जी घरवारी खे वरी फस्ट लेडी करार ॾिनो वेंदो आहे। असां वटि वरी उन दौर में उहो राणी, सॼी पर सॻीर में जेका आम औरतूं हूंदियूं, बादशाहनि जूं घरवारियूं हूंदियूं, उन्हनि खे इज़त मां राणी चवंदा हुया। त हीअ बि राणी हुई, माई गुलां राणी। हाणे ही जेका आहे माई गुलां, उहा मियां नूर मोहम्मद कलोड़े जे हुकूमत में साणसि भाङे भाई वार हुई। मियां नूर मोहम्मद कलोड़े जे हुक्मरानीअ में उनजो हथु वंडाईंदी हुई। इंतिज़ामी कमनि कारनि में सलाह मशवरो ॾींदी हुई। ऐं जिते जिते ज़रूरत महसूसु थींदी हुई उते वञी पाण जेको आहे सो इंतिज़ामी सरबराही जा फ़र्ज़ सरअंजाम ॾींदी हुई। ही जेका आहे माई गुलां जेका आहे, उन बाबति मशहूरु आहे त मियां नूर मोहम्मद कलोड़ो जेको सिंध में तइमीर, अदावत, वाहन जी खोटराई या जेको आहे सो अवाम सां कार वहिंवार रखण बाबति माई गुलां सां मशवरो कंदो हो ऐं उनजी राय खे अहमियत ॾींदो। इहा वॾी ॻाल्हि आहे। तारीख़ में मुख़्तलिफ़ मुल्कनि में औरतुनि खे उहा इज़त ऐं एहतराम न मिलियो आहे जेको सिंध में मिलियो आहे। सदियुनि खां मिलियो, हज़ारे सालनि खां मिलियो आहे त सिंध में औरतूं हुक्मरान रहियूं आहिनि, औरतुनि हुक्मरानी कई आहे ऐं मर्दनि संदनि मथ भराए तस्लीम कई आहे। जॾहिं केतिरनि ॾींहंनि में औरतुनि खे त ज़िंदा छाड़ियो वेंदो, ज़मीन में दफ़न कयो वेंदो, ग़ुलाम बणाए वेंदो, ज़ंजीरनि में जकड़ियो वेंदो। उन्हनि खे परदे जो हुकुम हुयो। हू औरतूं जेके आहिनि से उन्हनि खे तइलीम इंतिज़ामी हवाले सां जेके सहूलियतूं हुयूं उहे मुहैया न कयूं वेंदियूं। माना हुननि खे जाइज़ रखण जी कोशिशि कई वेंदी हुई। पर सिंध इहो ख़ितो आहे जिते हज़ारे सालनि खां औरतुनि हुक्मरानी कई आहे या हुक्मरानी में भाङे भाईवार रहियूं आहिनि। इहो भली जेको आहे सो वैदिक दौरु हुजे, ईसवी सन खां अॻु जो दौरु हुजे, राय ख़ानदान हुजे, कलोड़ या ब्राह्मण घराणो हुजे, उनखां पोइ सूमरा, समा, कलोड़ा दौरु हुजे, उन में औरतुनि खे इज़त ऐं एतिराम ॾिनो वियो आहे ऐं उन्हनि खे इक़्तिदार में शरीक कयो वियो आहे। औरतूं अॻुवाणीअ वारो किरदारु अदा कंदियूं रहियूं। त माई गुलां कलोड़नि जे दौर में मियां नूर मोहम्मद कलोड़े सां गॾोगॾु इक़्तिदार में शरीक हुई ऐं हू अहम इंतिज़ामी फ़ैसिलनि में भाङे भाईवार हूंदी। हाणे हिन माई गुलां जी जेका आहे मज़ार, उहा आहे
नवाबशाह ज़िलो अॻे नवाबशाह ज़िलो हाणे बेनज़ीराबाद ज़िलो आहे। हुनजो शहरु आहे दौलतपुर सुफ़न। उनखां 15 किलोमीटर जे मुफ़ासिले ते आहे। और मियां नूर मोहम्मद कलोड़े जो क़ब्रस्तान आहे, उते हुनजी जेको आहे सो माई गुलां जी मज़ार आहे। जॾहिं त माई गुलां जो कोट आहे हला शहर जे भरिसां ख़ुदाबाद में उनजो कोट आहे, माई गुलां जो कोट। मियां नूर मोहम्मद कलोड़े पंहिंजी घरवारीअ लाइ महल तमीर करायो। जॾहिं त वरी माई गुलां हैदराबाद जो जेको पको क़िलो हो उनजे भरिसां हिकु मस्जिद ऐं मदरसो तमीर करायो। माई गुलां माना घटि माण्हुनि खे ख़बर हूंदी त हैदराबाद जेको मौजूदा शहरु आहे उनजो जेको पको क़िलो आहे उनजे भरिसां हिकु मस्जिद ऐं मदरसो उन माई गुलां तमीर करायो। माना नेकोकार औरत हुई। ऐं हीउ जेको आहे सो हिन जे बाबति तारीख़ में तमामु घणी हिन जे किरदार ते अञा वधीक तहक़ीक़ करण जी ज़रूरत आहे। ऐं हीअ अहम जेके किरदार आहिनि उन्हनि बाबति तारीख़ खे फॉलोअण घुरिजे। कोशिशि इहा हूंदी त इन्हनि किरदारनि बाबति वधि खां वधि ॼाण सिंध जे माण्हुनि ते पहुचाइजे। छाजे करे जो सिंध जे तारीख़ में औरतुनि जो किरदारु जेको आहे उहो अहम रहियो आहे ऐं उन बाबति तफ़सीली तहक़ीक़ जी ज़रूरत आहे, रिसर्च जी ज़रूरत आहे। इहो कमु यूनिवर्सिटियुनि जो आहे, इदारनि जो आहे। जिन वटि वसीला आहिनि उहे उन्हनि इलाइक़नि में वञी, क़दीम आसारनि जो खातो आहे, ॿिया खाता आहिनि, सक़ाफ़त जो खातो आहे, उहे वञी उन्हनि किरदारनि बाबति ॼाण हासिलु कनि, उन्हनि ते तहक़ीक़ कराइनि ऐं नौजवाननि खे जेको आहे सो सहूलियतूं मुहैया कनि त जीअं हू इन्हनि किरदारनि ते वञी जेको आहे सो तहक़ीक़ करे उन्हनि बाबति सरबस्तो अहवाल पंहिंजे क़ौम ऐं दुनिया ते पहुचाए। तव्हांजी वॾी वॾी महिरबानी। ईंदड़ वीडियो ताईं इजाज़त।